ओमाप्यायस्वेददेवशतस्वमविष्टं भवावाजिस्य संगते ओमाप्यायस्वेददेवशतस्वमविष्टं भवावाजिस्य संगते ओम दधिक्रावणोकारिशं जिष्णुवर्षस्य वाजिनः सुरभिनोमुखा प्रणायों शितार्जते स्नानं समर्पयामि। ओम घृतं मिमिक्षे गतमस्य यो निर्गते गतो गतमस्य धाम अनुश्वतमादेस्तु स्वाहा वृषभोक्षे हव्यं घृतस्नानं समर्पयामि। ओम मधुवाताहृदायते मधुक्षरं जिन्दवः माध्वीर्नः सन्तोषधीः मधुनक्तमतोषसि मधुमत्पार्थिवगं रजः मधुद्यौरस्तनुपिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमाङ्गस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। ओम स्वादुः पवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पति मधुमाङ्गदाभ्यः